मुंगेली मोर जिला बिलासपुर, अचानकपुर मोर गाँव। छत्तीसगढ़ के संगीत जगत से एक दुख भरे खबर निकल के सामने आवत हे। जय जोहार संगवारी, मैं हूं आप मन के दोस्त अउ एक नवा वीडियो में आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक प्रेम आनंद चौहान अब हमर बीच नइ रहिस। ये खबर ला सुन के छत्तीसगढ़ के गीत संगीत के जगत म पूरा दुख के लहर उमड़ गे। प्रेम आनंद चौहान भैया दिल के बहुत साफ इंसान रहिस हे अउ सहज सरल भी रहिस हे अउ हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत के दुनिया म एक से बढ़ के एक बौखाल छत्तीसगढ़ी गीत दे रहिस हवय। प्रेम आनंद चौहान भैया के तबीयत ह कुछ दिन से खराब रहिस हवय। भैया के आत्मा ला शांति मिलय, ऐसी प्रार्थना करत हव भगवान से। आवा जानथन भैया के गाना म का खास रहय, जेकर कारण इंकर गाना ह बहुत ज्यादा चलत रहय हमर छत्तीसगढ़ म। वो गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप। ये छत्तीसगढ़ी गीत ला कहीं ना कहीं तो सुने जरूर रहे होहा। ये छत्तीसगढ़ी गीत ह हमर प्रेम आनंद चौहान भैया के रहय अउ वो तबाही वायरल रहय अउ सोशल मीडिया म एकर बहुत ही ज्यादा क्रेज रहय। सिखवाओ तोरे नाम के सोना रे। ये छत्तीसगढ़ी गीत भी ह भैया के अउ बहुत ज्यादा रील बने रहिस हे छत्तीसगढ़ी गीत म अउ सबसे ज्यादा रील बने रहिस हे अउ छत्तीसगढ़ म फेमस भी होए रहिस हे ये गाना से। ये गाना ये रहिस हे। मोर जिला बिलासपुर, अचानकपुर। भैया एक ठी पार्टी भी चलात रहिस हे पीरित के रानी, जेमा स्टेज प्रोग्राम करे बर जावत रहिस हे अपन टीम धर के पूरा। छत्तीसगढ़ के एक ऐसे चिराग बुझ गे, जोन ह हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला आगे बढ़ाए बर काम करत रहिस हे। आप मन ला ये सुन के कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। अउ हाँ, प्रेम आनंद चौहान भैया के कौन सा गाना आप मन ला अच्छा लगे हवय, कमेंट करके जरूर बताहा। मिलथन अगले वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। धनिया मिर्चा संग मा।